प्याज ले लो प्याज, बढ़िया लाल लाल प्याज आ गइल बा। ताजा चमकदार मजेदार प्याज। जगत में सब मतलब के यार। साथ ही आ गइल बा लहसुन भी, एकदम खुशबूदार दमदार। आपकी रसोई के लिए बेहतरीन स्वाद का राज, बढ़िया लहसुन, फ्रेश लहसुन आ गइल बा। और सुनिए, दाल भी मिलत बा, ले जाई माता बहन। क्वालिटी में नंबर 1 दाल, लहसुन और बढ़िया प्याज। जिसके पास रहे धन दौलत। लहसुन प्याज और बढ़िया दाल, जितना चाहो उतना ले जाई भैया जी बहन जी। अरे उसके मित्र हजार। बढ़िया लहसुन प्याज और दाल आ गइल बा अब आपके द्वार। प्याज और लहसुन भी गजब बा। तेरा दर्द न जाने को। छीलिए, पीसिए, सब्जी में डालिए और पाइए असली स्वाद। तेरा दर्द न जाने को। और बढ़िया दाल ऐसी जो हर निवाले को बना दे खास। रोजाना का स्वाद अब और भी जबरदस्त। आ गइल बा बढ़िया प्याज, झोला लेके तैयार हो जाई माता बहनों। प्याज, लहसुन, दाल तीनों हैं एक से एक। भर लीजिए झोला, मुस्काइए और घर ले जाइए स्वाद का खजाना। प्याज ले लो प्याज, बढ़िया लाल लाल प्याज आ गइल बा। ताजा चमकदार मजेदार प्याज। साथ ही आ गइल बा लहसुन भी, एकदम खुशबूदार दमदार। आपकी रसोई के लिए बेहतरीन स्वाद का राज, बढ़िया लहसुन, फ्रेश लहसुन आ गइल बा। और सुनिए, दाल भी मिलत बा, ले जाई माता बहन। कह न सके तू अपनी कहानी। क्वालिटी में नंबर 1 दाल, लहसुन और बढ़िया प्याज। तेरे भी लहसुन प्याज और बढ़िया दाल, जितना चाहो उतना ले जाई भैया जी बहन जी। पंछी क्या जिंदगानी रे। बढ़िया लहसुन प्याज और दाल आ गइल बा अब आपके द्वार। प्याज और लहसुन भी गजब बा। छीलिए, पीसिए, सब्जी में डालिए और पाइए असली स्वाद। और बढ़िया दाल ऐसी जो हर निवाले को बना दे खास। रोजाना का स्वाद अब और भी जबरदस्त। आ गइल बा बढ़िया प्याज, झोला लेके तैयार हो जाई माता बहनों। प्याज, लहसुन, दाल तीनों हैं एक से एक। भर लीजिए झोला, मुस्काइए और घर ले जाइए स्वाद का खजाना। प्याज ले लो प्याज, बढ़िया लाल लाल प्याज आ गइल बा। ताजा चमकदार मजेदार प्याज। जगत में सब मतलब के यार। साथ ही आ गइल बा लहसुन भी, एकदम खुशबूदार दमदार। आपकी रसोई के लिए बेहतरीन स्वाद का राज, बढ़िया लहसुन, फ्रेश लहसुन आ गइल बा। और सुनिए, दाल भी मिलत बा, ले जाई माता बहन। क्वालिटी में नंबर 1 दाल, लहसुन और बढ़िया प्याज। जिसके पास रहे धन दौलत। लहसुन प्याज और बढ़िया दाल, जितना चाहो उतना ले जाई भैया जी बहन जी। अरे उसके मित्र हजार। बढ़िया लहसुन प्याज और दाल आ गइल बा अब आपके द्वार। प्याज और लहसुन भी गजब बा। तेरा दर्द न जाने को। छीलिए, पीसिए, सब्जी में डालिए और पाइए असली स्वाद। तेरा दर्द न जाने को। और बढ़िया दाल ऐसी जो हर निवाले को बना दे खास। रोजाना का स्वाद अब और भी जबरदस्त। आ गइल बा बढ़िया प्याज, झोला लेके तैयार हो जाई माता बहनों। प्याज, लहसुन, दाल तीनों हैं एक से एक। भर लीजिए झोला, मुस्काइए और घर ले जाइए स्वाद का खजाना। प्याज ले लो प्याज, बढ़िया लाल लाल प्याज आ गइल बा। ताजा चमकदार मजेदार प्याज। साथ ही आ गइल बा लहसुन भी, एकदम खुशबूदार दमदार। आपकी रसोई के लिए बेहतरीन स्वाद का राज, बढ़िया लहसुन,
फ्रेश लहसुन आ गइल बा। और सुनिए, दाल भी मिलत बा, ले जाई माता बहन। कह न सके तू अपनी कहानी, क्वालिटी में नंबर 1 दाल, लहसुन और बढ़िया प्याज। तेरे भी लहसुन, प्याज और बढ़िया दाल, जितना चाहो उतना ले जाई भैया जी बहन जी। पंछी क्या जिंदगानी रे। बढ़िया लहसुन, प्याज और दाल आ गइल बा अब आपके द्वार। प्याज और लहसुन भी गजब्बा। छीलिए, पीसिए, सब्जी में डालिए और पाइए असली स्वाद। और बढ़िया दाल ऐसी जो हर निवाले को बना दे खास। रोजाना का स्वाद अब और भी जबरदस्त। आ गइल बा बढ़िया प्याज, झोला लेके तैयार हो जाई माता बहनों। प्याज, लहसुन, दाल तीनों हैं एक से एक। भर लीजिए झोला, मुस्काइए और घर ले जाइए स्वाद का खजाना।